बहरा से घरे आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। बहरा से घरे आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। बहरा से घरे आ जाए सैया आ जाए सैया गिर शीतल हरी बड़ी सिहर बदन हो। तोहरा बिना एको छान लागे न मन हो। गिर शीतल हरी बड़ी सिहर बदन हो। तोहरा बिना एको छान लागे नहीं मन हो। माजा में तू तो रहेला सैया दूर हमसे जाई के। माजा में तू तो रहेला सैया दूर हमसे जाई के। बहरा से घरे आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। बहरा से घरे आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। बहरा से घरे आ जाए सैया आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। सैया उपेंद्र टिकट लेला तत्काल हो। होई गइल बाटे हमार बिरहिन के हाल हो। सैया उपेंद्र टिकट लेला तत्काल हो। होई गइल बाटे हमार बिरहिन के हाल हो। राइटर श्री राम संतोष जितेंद्र कैले हाँ समझाई के। राइटर श्री राम संतोष जितेंद्र कैले हाँ समझाई के। बहरा से घरे आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। बहरा से घरे आ जाए सैया जड़ न जाला रजाई से। मिक्स बाय महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो दुधही कुशीनगर।